से बड़ कोनो दौलत नहीं के हो सकता। ना एक कलाकार के लिए इससे बड़ा कोई थाती नहीं होता है। नहीं, और वो सिर्फ मेरे लिए ही नहीं, नहीं, वो चाहे किसी भी अन्य भाषा का गायक हो या किसी फिल्म इंडस्ट्री का नायक या खलनायक हो या फिर किसी पार्टी दल का नेता मंत्री अथवा विधायक हो, इन सबों के पीछे से अगर आप सबका वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया जाए, हमारा लगा था कि एगो मुख्यमंत्री के रोड पर आवत टाइम ना लगे। सही बात बा, गलती नहीं क्यों कहा, हमने के अपना मने निमने गाए जाए, बाकी निमन के निमन रउआ सब बनावत अपने मने हम फूले लगे कि हमरा से बढ़िया केहू गावते नहीं। और दुमन जी घमंड करे लगा स्क्रीन का से बढ़िया केहू नचबे ना करे। तो हमनी के निमने गाई, निमने बजाई, निमने डांस करी, और वह सब देखल सुनल छोड़ दी तो हमनी के निमने गा बजा के चुप समियाना के सुनाई जा। ननो तो बस हमनी के कुछ करे के प्रयास करता नहीं जा। एह प्रयास के ए मेहनत एह परिश्रम के मीठा फल देवे के काम रवा सब करता नहीं। एह कारण हमरा खातिर सब लोग आदरणीय बा, सब लोग पूजनीय बा, सब लोग वंदनीय बा। पुनः एक बार मंच के माध्यम से सबकर चरण छू के स्पर्श करके आशीर्वाद लेवल चाहब। एक जोरदार ताली सब लोग बजा के आशीर्वाद दे। बड़ा ही सुंदर वंदना के कार्यक्रम प्रदुमन जी दिखौले हैं, छटकदार मार दी। कहा जाने हमने के बिहार में नीतीश कुमार से भी बढ़ बढ़ के लोग एजा बैठल उ डारे डारे चलो तरह तो लोग पाते पाते घूमते लाई है। लेकिन लड़का जाके मैया से कहले कि माई आ जाए माई, कि अपने आचा राख छैया में शरण दे दो। माई अरे किस सेवा में ले गई ई का पूछले हो अभी जौन कट लागल है ई का हो एकरे के कहत रे के पावर ब्रेक। हां वही में एगो लड़का कहता ध के बताओ। अब देखिए हम तो आज तक गाड़िए में ब्रेक देखले रहनी है, चाहे कोनो ब्रेक होखे, डिस्क ब्रेक होखे, चाहे हैंड ब्रेक होखे, चाहे पावर ब्रेक होखे, आज तक तो हम गाड़िए में देखले रहनी है। लेकिन आज इनका गाड़ियों में देख लेनी पावर ब्रेक। प्रदुमन भाई के गाड़ियों में मैंने जौना गाड़िया से ही चल के आइल है ओहू इनका गाड़िया में पावर ब्रेक अच्छा लागल। लेकिन पावर ब्रेक देखौला ई सुमिरन वंदना के चीज ना, वंदना हमनी के गावत नहीं जा।
तो वंदना के हृदय से करे के चाहिए। हाँ अब गाड़ी के पावर ब्रेक देखो वंदना में ए पर भगवान खुश ना हो ना शांति मन से पूजा करे के चाहिए। गलती नहीं किनु कहो ना ना तो ई ना कि मन बा बैठल बड़ा पूजा पर ध्यान गइल बा भूजा ना तो माई के वंदना पावर ब्रेक का डिश ब्रेक देखौले चला माने लोग से देखा के राम नाम जप जप आ साजी खानी छरदवाली छत टप प्रतीक कुमार जी 500 रुपया फिर पुरस्कार देनी हमरा के बनले न रह जाए। हां एकदम रजिए भोग ले राजा बन के राजे करत रह जाए। भगवान से यह प्रार्थना करो जय हो मलमलिया डेंटिस्ट प्रतीक भैया हमरा के पुरस्कार दिहनी भगवान बना के रखस 500 रुपया का धनराशि प्रदान कइले भाई तई पावर ब्रेक जब तू देखौला आतना महला के कोनो जरूरी नहीं ना गलती नहीं किनु कहो ना यही चीजिया के अगर हम देखाई जो गायत्री बाबा वाला बात कहला हो 20-25 वर्ष पहले गायत्री बाबा के उहे भाव हो नहीं 3 गो ठोकर लागे धा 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 आ खाली कुर्ता हिला दे कमर ना हिले उनको ना कुर्तावा हिला दे तो बुझाए कि मैं समय ने कान दाज रहे हो अब 3 गो ठोकर लागे धा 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 कमर ना हिले खाली कुर्ता हिले कैसे कैसे अरे किस सेवा में ये हम नचनी है ना नहीं नचल ना खाली कुर्ता हिला हाँ। घर से देखिए देखा अरे किस सेवा में उहे ही उठी है तो हाँ सेवा में इका का हो एमे कुछ बा ना अब करबो करतो सुमिरन बात तो ठीक लागे हाँ दू गो नृत्यांगना लोग अभी आइल बा नचनिया लोग गरिए में बा हाँ वो कहलाइल बा 5-7 हजार के नाइट देख के काहे खातिर बोलावल गइल कहला वो लोग के नाचे के काम बा वो लोग नाच के खुश करी हाँ अब नचनियों वाला कमवा तू ही उठा ले तर गायको वाला कमवा तू ही उठा ले तर हाँ हां आए तो कनी के मार्केट खा जइबो आए कतनो बढ़िया नचब हाँ त केहू एको बार ना कहि कि बे जी रहुए बढ़िया नाचत नचनियन के मत बोलाई गरिए में रहे केहू कहि ना कतनो निमन नाचल हाँ वो ओरिजिनल है स हाँ ओ कनी के बर्न ठिलावला से लोग खुश ना होई त तारा डीकी हिलावला से केहू खुश हो इनका डिक्की में नाच बाकी कायदा में फायदा में रहब हाँ। अरे बस सेवा में ले आई देखा फिर प्रतीक भैया डॉक्टर एस नंदा बड़े भैया की ओर से 500 रुपया फिर धनराशि प्रदान भइल भगवान बना के रखस हाथ में जस अपजस कहियो मत तो सेवा में ले जाइनी जवान जुड़ल गाड़ी ए माई खाली हाथ दर्शक हूं खाली हाथ दर्शक खाली हाथ खाली हाथ खाली हाथ दर्शक हूं घूरल ना ए हम हो आइल बानी आशा ना पूरा भरोसा बा मैया के लइका के लाज बचैबू कि अपना बबुआ रोशन के दर्शन दे रहो तो अपने आँचा राख छैया में शरण दे दो